बोला बोला विंध्याचल वाली मैया की हमके बता दे कुम्हरू कैसे के मूर्ति बनावेला, कैसे के रूपवा सजावेला। हमके बता दे कुम्हरू कैसे के मूर्ति बनावेला, कैसे के रूपवा सजावेला। बनी तुहसे पूछत तू बारा न सुनत, रिक्स कैसे इतना उठावेला। हमके बता दे कुम्हरू कैसे के मूर्ति बनावेला, कैसे के रूपवा सजावेला। रिकॉर्डिंग बाय सरस्वती स्टूडियो मुजफ्फरपुर। कैसे के रूपवा सजावेला, कैसे के रूपवा सजावेला। सागर डीजे हमरा बता दहो तनी समझा दहो, देख ली माई के मुखरा। तोहसे कहतानी हथवा जोड़तानी, सच में है चांद के टुकड़ा। कौने कारण तू न बार बतावत, सरिया कैसे के पहिरावेला। हमके बता दे कुम्हरू कैसे के मूर्ति बनावेला, कैसे के रूपवा सजावेला। कैसे के रूपवा सजावेला, कैसे के रूपवा सजावेला। हमके बता दे कुम्हरू कैसे के रूपवा सजावेला। द कुम्हरू भाई हो इलिम सिखाई हो, कहेले राना रंगीलावा, कहेले राना रंगीलावा। कैसे में ठाने ल सब कुछ जाने ल, कितनो करेला माटी गिलावा। कुछ नहीं काम बाटे, मुश्किल आराम बाटे, शेरा वाली के नाम लिहा हो। इतने बता दिए सेवका कैसे के मूर्ति बनाइले, कैसे के रूपवा सजाइले। बनी तुहसे पूछत तू बारा न सुनत, रिक्स कैसे इतना उठावेला। हमके बता दे कुम्हरू कैसे के मूर्ति बनावेला,